घोड़की पाकिस्तान रेलवे जी स्टैंडिंग कमेटी जे चेयरमैन सेनेटर जाम सैफुल्ला खान धारे जो आगा सिराज दुरानी जे लालणे ते दुख जो इज़हार कयो आहे। आगा सिराज दुरानी जो पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध जी अवाम लाइ सियासी ऐं समाजी ख़िदमतूं नाक़ाबिले फ़रामोश आहिनि। आगा सिराज दुरानी हिकु बावकार, वफ़ादार ऐं तजुर्बेकार सियासी अॻवान हुयो जंहिं हमेशह सूबे जे माण्हुनि जी ख़िदमत खे पंहिंजो मक़सदु बणायो। आगा सिराज दुरानी न रुॻो पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हिकु मुख़लिस कारकुन हो पर जमहूरी रिवायतुनि जो बि अलमबरदार हो। आगा सिराज दुरानी जी सॼी ज़िंदगी अवामी ख़िदमत, जमहूरियत जी बालादस्ती ऐं अवाम जे हक़ लाइ जदोजहद में गुज़रे। आगा सिराज दुरानी जी सियासी बसीरत, इंतिज़ामी सलाहियत ऐं पार्लिमानी तजुर्बो पार्टी लाइ हिकु क़ीमती असासो हो। आगा सिराज दुरानी जे वफ़ात सां न रुॻो पीपल्स पार्टी पर सिंध जी सियासत में हिकु वॾो ख़ाल पैदा थियो आहे जेको घणे वक़्त ताईं भरिजी न सघंदो। ॾुख जी हिन घड़ी में असां मरहूम आगा सिराज दुरानी जे ख़ानदान सां दिली हमदर्दी जो इज़हार कयूं था। अल्लाह ताला मरहूम आगा सिराज दुरानी खे बुलंद दर्जात अता फ़रमाए ऐं संदसि ख़ानदान खे सब्र अता फ़रमाए। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।